तू झूठी बोलण लाग रहा है, मैं तेरी गिट्टी पकड़ के आड़े भीत में देकर मारूंगी। भाभी, लात मार, तू मन्ने कोन्या कुछ कही। झूठ बोलेगा। मन्ने कोन्या कही। इब भी मैं उड़े थी, मेरे मुंह पर कही तन्ने, और किसे के आगे ना कही। भाभी, कुकर दुखी हो रही, दे दे। हाँ। मैं ले चालूंगी। ना, मैं ले चालूंगा। डट जा अनिल, तू सुन लिया कर, खामखा दुखी मत होया कर। भाभी, तू घणा काम मत करया कर, तू काम करती दिखे ना, मेरा घणा जी दुखी होता है। इस भाभी ने ना शीशे में जड़वा ले। भाभी। तू जी काटेगा के मेरा? कुकर दुखी हो रही है, क्यों झाड़ू काढण लाग रही? माँ ना काढ ले। मैं दुखी हो रही हूँ, मैं झाड़ू काढूं हूँ। फिर माँ ना काढ ले। आए। आगे बस की सै। हाँ माँ। तू बुआरी में लागी रहेगी, वो छोरा ड्यूटी पे जागा, उसकी रोटी टूक के कर ले किमे। माँ, तू ना काढ ले। तू ना काढ ले। ए री माँ, तू ना काढ ले। तू किस दिन काम आओगा? रुक जा माँ। हाँ। ये गोबर ठाकर माड़ी या झाड़ू। ये गोबर गाबर ने बेटी पाछे कर लिए, तू पहले रोटी टूक के कर। रोटी तू घाल दे ना, क्यों दुखी करी है ना? मन, तू चुप हो जा। ये झाड़ू ना तू नहीं काढ ले, गांठ सै ना, तू तो किसे तै सैक हो जा ना, ना बसण ना दे तू। डट जा अनिल, तू सुन लिया कर, खामखा दुखी मत होया कर। भाभी, तू घणा काम मत करया कर, तू काम करती दिखे ना, मेरा घणा जी दुखी होता है। इस भाभी ने ना शीशे में जड़वा ले, हैं, तेरी अपनी बन्नो आ गई, तू मेरा के करेगा? तू तो सै कोई ना किसे दीन का, ना तो धरती ने मूधी मार दे तू। माँ, काल ने इसका ब्याह हो गया ना, यो अपनी ना काम भी ना करण दे, देख लिए तू। ए बेटी, एक ना तो भौंकण दे, तू अपना काम दे। सारा दिन लागी रह या। हम बस सारा दिन लागी रह, तू बाहर लिया करता, तू काढ बुआरी ने। जा, कर ले काम, खामखा ने दुखी हो रहेगा। माँ। बता दिया भाभी, दुखी नहीं होगी। जा। हाँ। अपनी बहू आओगी बेरा ना कितनी की मेर लेके आई होता। सर पर बैठाए रखेगा। आओ माँ, मैं चाल लियो थोड़ा सा। हाँ, हाँ, यो करके ना, और बेटी रोटी टूक के दे। हाँ, बस ये भाई। ये बात है, रोटी ना बनानी के तन्ने, हैं? बनाऊंगी, बनाऊंगी, क्यों ना? कद बनाओगी? कोड बजाऊंगा मैं। ये पे थोड़ा यो कर दूं, रास्ते में तो है। ए बेटा, ईब कर दे, ईब कर दे, 2 मिनट लाओगी। अरे मैं यूं कहा करे, हाँ जी की नौकरी, ना जी का घर। ना, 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 ना। घरां बैठा देंगे, फूक दे इन्हें। चल। छो में ना आया करे बेटा, छो में ना आया करे, ईब कर दे, इतना ना छो में आया करे। छो में कित आऊं? ना। ये बता, इन्हें यो काम तो 2 मिनट लेट भी हो सके, लेकिन ड्यूटी पे वो तो मन्ने कह दिए, पाछा कर लेगी, कर देगी, कोई छो में ना आया करे। आजकल इतना खराब हो रहा है, हमारा टाइम पर गूठा लाग गया तो ठीक, ना तो गैर हाजिरी। हाँ, सै तो काम है, ना जी की तो फिर घर है सै। हाँ। इतना ना जी का तो घर सै। पर इतना छो में ना बोल्या कर, बहू ना राजी राजी बोल्या करे। हेलो, यार कितने फोन कर लिए, मैं तो फोन करके परेशान हो गया। क्या हो रहा है तेरे फोन, बदल ले ना। एक काम कर, आजा मूवी देख आवांगे, मूवी लाग रही है बढ़िया वाली। हाँ, कै बजे ती आओगी? उड़े आ जियो, चौक पे पाऊंगा मैं तन्ने, ठीक है ना? चल तू आ जा फटाफट। ठीक। प्रवीण बेटा। हाँ बाबू। छोरी पूजा धोरे भी जाया कर कदे। आया था, पूजा का भी फोन आया था, तो मैं कह रहा था बेबे थोड़ा टाइम लगेगा ना, जब जा। अरे टाइम तो काढने तो कटेगा, छोरियां धोरे बेटा जाया करें। जाया करे बाबू, मन्ने बेरा है, पर देखो ना और टाइम लगन लग रहा है मेरा। अरे छुट्टी भी तो है। संडे की उस दिन भी बुला लें, के करूं मैं बता। भाई देख मेरी बात सुन, वो तो शरीफ आदमी है बेचारे, कुछ कहंदे कोन्या। नी बाण बेटी गई थी, इतने दिन नहीं रुका करते, जाके आ करे, मिल के आ करे, राजी खुशी का पता लग जा। बाबू फोन तो करन लाग रहे, फोन पर तो बेरा विचार ले ले हैं। के फोन करन लाग रहे? मन्ने तो तू कदे तीज त्योहार पे जांदा दिखे, हूँ कदे जांदा है कोनी। और तू नहीं जाओ तो भाई मैं जाऊं। ना बाबू, मैं चला जाऊंगा, तू जाता अच्छा ना लगेगा, मैं रह जाऊंगा। फिर यार, चल एक बाण जो उसके लिए भी तू टाइम नहीं काढ सकता, फिर के करेगा बता? कोई ना बाबू, चला जाऊंगा मैं, संडे ने जाऊंगा, ठीक है, ले लूंगा छुट्टी, ले लूंगा। हाँ तो पूजा तो मेरी बात भी करा दी है, घणे दिन हो गए, मन्ने भी बात नहीं करी, तू अपने आप कर ले और मेरी करांदा नहीं। ठीक है, मैं बटेऊ तो कह गए, न्यू कह दूंगा, मैं भाई घाल दूं पूजा ने, कई दिन हो गए ना आए। तेरी बात हुई थी? हाँ हुई थी, परसों हुई थी। वो ठीक ठाक सै? हाँ बिल्कुल ठीक है, कोई दिक्कत कोनी। पर न्यू कह थी भाई, जी कर रहा मेरा घर आण ने। हाँ, तो फिर भाई एक बै जा आ, और कहेगा तो उसको बटेऊ का, उसकी सासू का दो चार दिन के लिए ल्या। कोई ना, मैं जाऊंगा। हैं? कह दूंगा मैं। हाँ भाई, जागा। एक दिन अगले संडे को टाइम काढ ले, जा आ। हाँ, मैं न्यू सोच रहा था। जरूरी काम है, मन्ने जाणा है किते। मगर फोन तो हो ही गया था, संडे ने जाके और उसने ले आऊंगा। ये तो कंपनी वालों ने लालच हो है काम करवाण का, फिर तन्ने भी लालच हो जा, भाई संडे की डबल दिहाड़ी मिलेगी। भाई पैसे पैसे से नहीं होता कुछ, रिश्ते नाते भी हो कुछ, समझ गया? ना ठीक है बाबू, हाँ। जाऊंगा। जा आइए। अब बखत ते जा लूंगा संडे ने। ठीक है भाई। और अपने मिल भेंट आऊंगा और ले आऊंगा और उनके सब के हाल चाल। जाओ ऑफिस। हाँ, मैं जाऊंगा भाई। चला जा फिर ऑफिस है। ठीक है बाबू। मैं ताश खेल आऊं। हाँ, हाँ। हाँ, ठीक है। ठीक सै। ठीक है बाबू। हाँ माँ, तेरे ते बात हुई थी के? क्या के बारे में बेटा? तो पूजा कह थी भाई आण की, कह था कल बात हुई होगी इनकी फोन पे। बेरा ना भाई, क्यों बतलावै थी, न्यू ना बेरा किस तो बतलावै थी, के कही थी? ना, उनकी भाई ते कह थी, तो आऊंगी। आ रहा है। हाँ भाई। तू कम बोल्या करे। इब उसका भाई आवै जब कदे बीच में चौधरी बणे, तू बीच में कूदे सै, ठीक कोन्या तेरा यो कूदणा। ठीक है भाई, मैं कोन्या कूदूं। तू कह तो दे सै, पर तू मानता तो कोई नहीं, हाँ? भाभी बहुत काम करे माँ। हाँ। अरे तेरी भाभी ने चाट ले तू, बहुत काम करे सै। अरे भाभी ने दूर मत करवा, तू कर लिया कर उनके बदली का। अरे माँ, क्यों दुखी करया करे तू? हैं? भाभी एक ही बेटी है। ठीक है। ओ तेरे की। हाँ। ये सारी ये हमारी माँ सै, इसकी कोई चिंता नहीं, तन्ने किसे की बेटी सै, उसकी चिंता सै। पूजा, ए पूजा। राम राम। राम राम, आ जा, बैठ। राम राम। हाँ। आओ। राम राम, बैठ जा बेटा। ठीक हो जी? हाँ, बैठ जा। बैठ। और जी, ठीक हो? हाँ, सब बस बढ़िया। भाई, मौज सै। तू सुना अपनी। बस ठीक है जी, हम भी। सब ठीक है? हाँ, ठीक है। परिवार? जी सनील, तू सुना, तू ठीक सै? सब बढ़िया। और बीमार हो रहा था, है आराम कुछ? हाँ, इब आराम। हाँ, क्या हो गया था? कुछ ना हो इसके, ये तो परमात्मा भी डरे सै। म्हारे घर में यो ही ठीक सै। ना, पीछे ही बता रही थी पूजा, बात हुई थी, भाई अनिल बीमार हो गया है। हाँ, हो गया था, बस भाभी ने न्यू मान ले, मैं ठीक करया हूँ। चल, एक ठीक बात है माँ। तेरे बालक राजी सै भाई? हाँ मौसी, बिल्कुल ठीक है। हाँ, सुना भाई। भाभी ने की चिंता, हाँ। करी इसने भाभी की चिंता, बस और तो घर में जाए ना कोई। और तो सही ना, हम तो खेल बनती में ना बेटा। हाँ। इब यो एक खिलौना है दिखा उसने, ई के सहारे जी लाग्या रहे उसका भी। कित जा रही है पूजा? भीतर थी पूजा। हाँ। अरे तेरा भाई आ रहा भाई, के वो पानी चाह के मत दे दे। आई। मैं थोड़ा काम करूंगा। बैठ जा न, सारी हाण काम के लगे रहे। ना, वो चाह बनवाओगी, गैल ल्याओगा ट्रेन में। मैं जानू सुना ही पड़ेगा। क्यों भाभी, चल लिया। हाँ ना, क्यों दुखी हो? तू दुखी हो भाई। हाँ, ठीक सै। आऊं भाभी, मैं दुखी हो ये। देवर भाभी हो तो इसे हो। इसे हो, जैसे ही। मैं न्यू सारे इसे हो। किसे घर में लड़ाई झगड़ा कुछ नहीं रहे। हाँ। आराम तो होके बैठ जाओ रे ना, क्यों दुखी हो रहे हैं? ले। मौसी, ठीक सो ना आप? भाई, तन्ने देखो राजी मत। चलो जी, राजी चाहिए अपने दोस्त के। एक बात बता। ले भाई। राम राम भाई। हाँ, ठीक है पूजा। हाँ, तू ये इतने सेब उठा ल्याया, म्हारे घर में यो एक सै खाणिया और इसे कोई खाणिया ना। मौसी खा लेगी, आप खा लियो, यो तो सही। मैं अर माँ तो कितना सेब खाते। फिर यो तो खाओगा, के ना, खाओगा? मेरी भाभी खाओगी, मैं इतना जरूरत ना है। हाँ। आ जा, अड़ा आ जा, बैठ जा। और भाई बाबू ठीक है? हाँ बाबू ठीक है। ठीक है, ठीक है। तुमने बताया भी कोनी आ जाऊं। ना, फोन करया था मैंने। ले। अच्छा। ये सेब और देख तेरा सूट ले रहा। फिर गेरो क्यों होते बाहर? अरे, अपनी बाहर बाण का ले आया, मेरा तो ना ले आया तू। तेरा अगली बार ले आऊंगा मौसी, मैं बाहर की बाहर आया। दिखाऊं था काट के, मगा एक ले रहा। मैं भी नहीं देखूं थी, मगा एक सै। तू राख ले इसने, तेरे तो बढ़िया। आया। सूटा का तोड़ा है। हैं? आए, आ देख। देख, तोड़ा बिचाले में लिकड़े हो। हाँ। लिकड़े तोड़े बिना नहीं मानता है। माँ तन्ने बढ़िया लागे तो तू सिमा ले जरा। ना भाभी, तू सिमवा। तू सिमवा। हाँ। ओ, तेरे को मैं ले दूंगा। ठीक है माँ। भाई, ताई कितने के ले आया? हाँ। तो काम धंधे की बात हुई थी, वो के रहा तेरा अनिल? चल रही है बात। चल रही है? हाँ। ठीक सै। इस जीवन में बात चलती रहेंगी। भाई, तू तो मजाक बनाए जा, काम चल रहा मेरा, बस कोई दिन जा रहा है। यो बाण भाई बात कर ले मैं। कर लेता हूँ। एक बात बता, के पोटाशियम की फैक्ट्री ला रहा है भाई तू, जो तेरा काम चल रहा है? देखिए, तू देखता रह जाएगा। ये कहना काम चल रहा है भाई। इसने तो मैं देखा यूट्यूब पे, इंस्टाग्राम पर, फेसबुक पे रहे उस पे। भाई, यो एक काम चल रहा है का? ओके, आज यो एक बढ़िया है, ठीक है, दिखेंगे लोगों ने, जब तक कुछ मानेंगे, हाँ, है कोई। ये एक काम रह गया बेटा। इंस्टा पे और कदे फेसबुक पर फलाण चलाओ, ढेकण चलाओ, भगवान ना जाणे, वो फोनां ने न्यू लिया जा। इस यूट्यूब, फेसबुक ते भी 10 से 20% से इलीगल काम कर रहे हैं। हाँ, करा है। वरना ते तेरे जिसे इंस्टा पे नाचे हैं, मानते तो क्यों इन्हें पीछे लाग रहे हो फिर, बताओ? है देख, देखो होया करते। हाँ, टाइम पास मेरी भाभी ठीक है। हाँ। ये बेटा, सारा दिन जो है ना, ये अपनी वो रील व्याल बनाती है ना, सवेरे के तरह। वो एक वो मेरे धोरै लिंक भेजा जा है, अंबिका फिल्म्स के नाम ते। भाई, उसने ना लाइक कर, सब्सक्राइब कर उसके चैनल ने, कमेंट और कमेंट कर उसकी वीडियो पे। तो करता कोनी मैं, सारे देखो और अपने यार दोस्तां धोरै भेजा करूँ मैं। करो। हाँ। ला के देख ले। तू न्यू बता, हाँ। कहो ऐसे कि तुम कहो ऐसे। ला तो देख ले। दोनों बात कर रहे हैं, ला तो देख ले। बात कर रहा है। भाई करूँ हूँ। हाँ। अच्छा, भाई, बता, परवीन, तन्ने या धमकी लागी, शब्द लागे? दोनों लागे। दोनों लागे? शब्द न्यू लागे, कई बैठे हैं, एकला हो, न्यू सोचे धमकी दे रहा है। अरे, हम प्यार से कहा। हाँ, ठीक है, प्यार ही हो तेरा। धमकी लागे है। एक और होता, प्यार ही होता, धमकी किसी होगी? अरे, बाबू ने भी लिया था। ये बाबू बस जा रहा था किधर, काम है। अच्छा, वो तो ठीक हो गया, हाँ, बिल्कुल ठीक, बिल्कुल ठीक है तो। चलो भाई। हाँ, वो कह रहा था भाई, पूजा धोरै जा मिल फेट का, मेरा भी टाइम आना लग गया था। फिर रुकता होगा एक दो दिन। मैं लेण आया हूँ तन्ने, बात हुई थी बाबूजी से। मैं तो ना ठीक है, तो मन्ने तो न्यू कह दी थी, मेरी माँ जाने, तू जाने, मन्ने हाँ कोर्ट में भर दी भाई, हुई थी बात, इसे पर कह दी, मन्ने हाँ भर दी। बात तो हुई थी, मैं कह तो दिया था, मैं लेण आऊंगा। रोज न्यू कहता, लेण आऊंगा। अच्छा। मैं बोला, भाई, ये लेण ल्याण का मेरे तो क्यों बताओ, मेरी माँ तो बात करे। हाँ। अब फिर बताई भी कोन्या। बताना के था, हमने भेजनी ना, बताना ना। मेरा तो कोई जिक्र ही नहीं आया। मौसी, मेरा जिक्र हो गया, ही भेज दियो। ना, हमारा बहुत नहीं कति घालण का भाई। मौसी, मेरे बाबू की ना तबीयत खराब हो रही है। ना, हम हाँ, कह रहा था, एक दो दिन में मिल फेट जाए। यो गैल जाएगा। तन्ने भेजांगे तो हमने तो दो भेजने पड़ेंगे, हम रहेंगे तो। तो यो गैल जाएगा। कोई ना, एक दो दिन की बात है, भेज दो। होया हुआ है। देख, गैल तैयार हो रहा है, लुको होया हुआ। हाँ, तो क्या हो गया फिर? क्या दूसरे के घर जा है, बता? आप ना जाओगे तो जावेगा। और तन्ने तो कैम नहीं। लनी यार, गैल घाल ला तेरी। तन्ने तो ड्यूटी तो कैम नहीं। तब मैं तो चले जाऊं। साला तो घी बूरा खाऊंगा। है, क्या बात है। वो तो घी बूरा का मूछ कटा रहा था। जब भाई तू तैयार हो रहा है पहला ही। और चली जाऊं मैं दो चार। दे बेबे, मारा दो तो सही। तो मैं जाऊं। तड़के जाके सामने उल्टी आ जी, इतनी गुंजाइश है बस। देख मौसी। कर ले माँ, फिर आज तो दूर का तो मामला है। अच्छा। आज तो फिर जाएंगे तो फारे ताई पहुंचेंगे। तो एक दो घंटा बूढ़े धोरै रुकेगी तो के रुकेगी, फिर तड़का आ जाएगी। आज तो वो डंगर रोड़ा बंध रहा, वो कौन संगवा होगा बेटा? मैं कर लूंगा एक दिन, और के होगा बता। सही कह मेरा भाई। तो चलो टूक भी मैं क्यूकर लैन थे, वो गाय भी अपने, पर वो डंगर रोड़े का के करूंगी? वो का तन्ने कोई चिंता ना, एक दिन मैं कर लूंगा। ठीक से, देख ले, चल जाइए। होकर भेजेगी तो मैं चली जाऊंगी। ना, माँ घालेगी। घालेगी। हाँ। यो कोई ना, बोलिए यार मुझसे के। यो डंगर रोड़े का काम यो करेगा। मान जा मेरी माँ, मान जा। अनिल, जब तन्ने मेरी इतनी मेर हो, तो तू याड़े रहिए, डांगर का काम करिए। और भाभी, मान्य कर। दोनों ने क्यूकर घाल दूं? चल, इन्हें घाल दे, मैं कर दूंगा, करा। हाँ, यो ठीक से। यो ड्यूटी लेकर जाएगा, उन डंगर रोड़ा भूखा तिसाया खड़ा रहेगा। न्यू बता, पानी की बाल्टी डालेगा? आधी बाल्टी। आंडा है, गिंडू सा गिरता। आधी न्यू तो उबाल पूरे दिन में आधी आधी धरता ही रही है, क्या होगा, कौन बताए? काम करे, सर पे न्यार गेरा, तसले बराबर यो छोटा सा तसला है, न्यू क्यों बदनाम करो इसने तो मैं। यो। मैं अपनी भाभी के आप हाँ, करे है। कुछ नहीं, यो जो करो गिंडू की रड़ती अंडा करे ना, ये न्यू गिरड़ता दिखे जा सै बस। देवर मामा जान तो इसा है बहू, यो सिर्फ इसकी गेल काम करे है, म्हारे आगे तो यो ईंट भी ना मारता, क्या ही के। तम राजी बोलो। मैं तो देखूं ना, इन्हें बेटा मैं जब देखूं ना, वो फोन में न्यू लाग्या रह सै बस। फिर वो फोन में के काढै सै ऐसा? एक काम करे ना, थारे गांव में कोई हो, तेरे काका की, ताऊ की, का भी करवा दे ले, ये भी का भी बसावा घर। के करेगा ये ब्याह? जा, इब तू जा तो सै, पर ये के जोगी को देख ली। हाँ, कितना देख ली जोगी मैं। कुंवारे की और जिंदगी कुंवारे की। हाँ। ठीक है, मैं ना ब्याह करवाऊं। हाँ, सही है। मेरी तो भाभी है बहुत है। ठीक है, हाँ। अपना रोटी पानी दे दी, और क्या चाहिए? बस। ये चाहिए हमने। अरे, समझदार हो गया भाई तू। और? हैं? ना बेटी, तू जा सै ना, अर तो जतरी कोई निगाह में आ जा, कोई छोरी इसके जोड़ की पा जा, तो इसका भी बसा दे। कर रखा है मौसी, मैंने जिक्र कर रखा है एक जगह। जब लेके जाओ, करवा ल्यूंगा इसकी बात। दूसरी आदमी ना, दूसरा हिस्सा, वो कहेगी, न्यारा हो गया। मैं जाते ही ना ब्याह करवाता भाई। अच्छा। हाँ। तो घणा ज्ञान हो गया जी, मतलब। ले लो शिक्षा थोड़ी आप भी। न्यारा सब जावना था तेरा। मैं भी कुंवारा हो जा। तो मैं ले ले शिक्षा। ये तो न्यू कह जिंदगी कुंवारे की। और बीड़ी फुहारे की। देख। हाँ। इन्हें पे मैं बढ़ गया अनिल तू। ना, बीड़ी बेड़ियां। ये कहावत है। भाई रे, अच्छा। 2 दिन के तो चला जा, मेरा तो जी कती नहीं लगा अनिल बिना। ये जब मतलब ठीक सही से। बताऊं। छोटा भाई सा है वो। फिर बालक का समान ना हो। हाँ, ओके। भाभी माँ एक बार काम की कर दो, नाटे नहीं, जो भी कर देगा, रोटी खाता भी उठा मेरे लिए ये राम है, वो सीता है। चलो, ठीक है। मारेगी। न्यू राखिए। हाँ। मारेगी। हाँ, माँ तो है ही माँ। हाँ। बतौलेबाज घणा है, बात बात का खास है। ये बात तो है। काम ना कर रहे हो। तन्ने कितना ही सा दिख्या मैं। हैं? न्यू करे कि मैं चा पानी प्या ले, ले जा, यो आड़े न्यू ही बात मारी जागा। जा। अरे चा बनाऊंगी, तू चा चा पानी पी जा, के पानी ले, ले। और माँ, इनकी करवा दे तैयारी, भेज दे, तड़का आ जाए। चली जाए, कोई बोलिए, तैयार हो। तो कैसे? मैं तैयार हो। बस ले, तू भी अपने लंगोट चला जा, हाँ। तन्ने कह दी भाई, तो जाना। हाँ, ना कह दी, जा। तेरी बात में नहीं नाट सकता। ठीक है। और नाट गया तो? तेरी बात क्यों नाटूंगा? मेरे लिए कह दिया ना, हाँ। आप राम हो, वो सीता है। ठीक है, आपकी आज्ञा मानना मेरा काम। जा, हाँ। मैं तेरी सब बात। जा, तई बेटा। छोटा भाई ना मिल लगा अपने। मीठी मीठी बात करने न्यू लाग रहा है, कदे ये नाट जा। अच्छा, हाँ, हाँ, भगवान का मारा। अच्छा, ये खा ले, ये खा ले। ठीक है। अर मन्ने पानी प्या दिए। ठीक। जा। ये जान की हाँ कर ली, जा तो कहे, ठीक है, ल्याऊं ना, न्यू कह दे, 1 मिनट माँ, तू पानी भी ना पी सकती। ठीक बा कह दे, मन्ने तो जब कहे तो आगे, तू न्यू नहीं कर सकती, तू न्यू नहीं कर सकती। मैं तो इसने धमकाया करूँ, मगर भाई माँ है न्यू ना बोल्या करते, बोले हमारे माँ का लाड है। यो सिर्फ एक भाभी के अलावा कोई कुछ नहीं लागता इसका। जब इन अपने काम काटने हो, जब तो बोलेगा मीठा, इस तो बत्ती शहद किसे की जुबान पर ना पावे। अरे का काम होए पाछे का नहीं लागता कोई साला। अरे अच्छा। कई बार मैं फोन कराया करूँ, मैं कहा, "भाई पूजा तो बात करा दे।" बोला, "सोऊं हूँ मैं, सोण दे मने।" अच्छा। जी सा लाए रखे हूँ यो कर। ठीक से। पी ले चा पानी। हाँ, ठीक। जान की करो तैयारी। अच्छा, अच्छा, चा पानी पी ले भाई। ठीक है मौसी। ठीक। ठीक है माँ, थोड़ी देर बैठ ली तो मैं तू कर ले आराम। ठीक है। हैं? बतला ले तो। हाँ। आवाज आएगी, वो भी तैयारी पकड़वा दिए। और मैं लोटूं भाई थोड़ी सी। कर ले आराम। बस, बस। और मारी, सोवा है के? मौसी। अरे, लोट गई थी भाई, नहीं है बस। चल मौसी। चलो। हाँ। ले ली माँ दवाई? हाँ, हाँ, दवाई ले ली बेटा मैंने। मेरे तो गोड्डे में घणा दर्द से। फिर टाल मारूं? ना, ना, ना बेटी, टाल मन्ना मारे, तैयार हुई हुआ, तू जा। ले मौसी। ले बेटा, भगवान परमात्मा तने बनाए रखे, जीता रहे। ठीक है माँ। हाँ, ठीक से बेटा। ले नील, तू भी। ना भाई, मैं तो अपना उड़े बीमार का बस। इब ना लेता, मेरी उड़ै करियो डबल। चल ठीक सै, हाँ। उड़ै ले लिए तू। भाभी कुकर दुखी हो रही, दे दे। हाँ। मैं ले चलूंगी। ना, मैं ले चलूंगा माँ। ठीक है माँ, चल ना। राम राम। राजकुमार कित है मौसी? ठीक है भाई, इसमें नीचे न गया था, देख कित सै वो। चल, मैं नीचे फेट लूंगा दोस्त। माँ। अच्छा। इधर इसा चढ़ रहा तो मैं अपने पीहर ना जाती, यो जाता हूँ। यो तेरी गैल ना सै, यो बासड़ा सा है ना, यो नहीं डटता कती। पर तुझे बात कहूँ, इसका एक बछिया ढूंढ लिया। ढूंढनी पड़ेगी। हाँ, ढूंढ लेंगे बेटी, मैंने तो फिर कही। यो हमने भी ना पूछेगा। देखिए। ना, ना करवाता ब्याह। ब्याह होना तो सही बेटी, तेरा देखूंगी ब्याह माँ, करूंगी अपने बाप। अरे एक बैग दे दे। ना, मैं कोने। ओ ठीक है माँ, अपना ध्यान रखिए, दवाई ले लिए टाइम पे। ठीक सै। ठीक है माँ। हाँ। राम। नीचे। अच्छा, ठीक उधर है। राजू तो फेट लियो भाई। अच्छा। नीचे है। अच्छा। ठीक। ठीक सै। ठीक है माँ। जाओ तो जाओ, तो जाओ। ध्यान तै जाइयो। बना रखिए। ध्यान तै जाइयो। ठीक है माँ। देखिए भाई, तो इतने दिन हम आना अपने घर। और? साला कितना ऊपरा ऊपरा सा रहा। देखिए, चाचा ने भी नहीं भरती। ये कितने खाली पड़े फिर। हाँ, हाँ। यो भी बन गया ताऊ घर का। और बढ़िया बना लिया। बाबू भी लाए रहे बना देख। हाँ, यो जगह फोड़ दी, दिखा बैठे थे, सारा ही फोड़ दिया। ना, दोबारा बनाए तोड़ के। तो की बताऊं? राम राम। ओहो, राम राम। बाबू राम राम। राम राम बेटा, राम राम। ठीक है, आए। बाबू राम राम। अरे बेटी लाडो, राम राम। खुश है? हाँ। ठीक है, लाडो। यो के लाद रखा था हमने, क्यों नहीं लेते बैग इस पे, सर? बाबू। परवीन है। यो आप ले रहा है। यो बोला, मैं अपने आप ले चलूंगा, तुम दुखी मत ना हो। मौसा, मैं नहीं चाहता मेरे होते हुए मेरी भाभी दुखी हो। देख ले बाबू, ये बोल रहे हैं, इससे बता, के कहूँ इससे? बेटा, ये तेरी ससुराल सै, नू लद्या थोड़ा ना अच्छा लागे है, पर मैं, तू क्यों ले लेता है? बाबू, कई बारी कह ली मन्नै इसतै, मगर ये बैग दे दे मेरे तै, मानता नहीं, बोला ना, मैं लेके चलूंगा। मौसा, चिंता मत करो, मैं अपनी भाभी का सेवक हूँ, मन्ने सेवा करन दो। बाबू, घरां गया था मैं, ताला लाग रहा है। अरे, ताला तो पावेगा लाग गया, और मिस्त्री लाग रहे, मैं ताली जेब में ले आया। अच्छा। इब तो ले ले इस पे, यो लुगाई हांसी करेंगे इसकी। ले अनिल, दे दे भाई। दे दे। ले ले। दे दे। भाभी, मैं ना दूं तने। चलो थम, ये तो घणा सेवक सै, तेरा जमा यो नहीं मानना। चलो, चलो। मेरी भाभी थोड़ी लाग है। ये लुगाई खड़ी है कि बैग ले लिया। मैं अपनी भाभी का दे रहा हूँ। इन्हें कोई नहीं आ। दे रहा हूँ। हाँ। आ जाओ। बाबू, नून क्यूकर जा है? अरे, नून गाल में खेचा हो रहा है, उड़ान को चलेंगे आज। चलो। मैं तो ठीक हूँ, तू सुना? बस बढ़िया। और बस सब ठीक ठाक। हाँ, कितने की जरूरत है? ले जाइए फिर आके। अरे, तेरे ती मन आई है, पीसे तेरे ते प्यारे हैं, कद्दे आके ले जा। परसों। ठीक है। ये फोन करे ना, तो ठाइए मत ना, और इनके आगे भाई करिए मत ना फोन। इसे सही है। और मान ले बाई चांस ठा भी ले ना, तो काट दिए। बस बढ़िया। खा पी ली तो। तूने खा ली? और तो सब बढ़िया भाई। हाँ, फर्क हो गया, बीमार रहा वैसे। वो ही पैरां में दर्द। ये के करे, देख रेख तो खैर करनी पड़े, घर में मैं ही हूँ। और बता। किसका बतलावा है? मैं थोड़ी देर में करूँगा। कौन है? तू नू बता दे, तन्ने मेरा जी काढ़ने का ठेका ठा रखा है, हैं? क्या मैं कित्ते खड़ी होंगी, तू चुपचाप आके जब भी उड़े खड़े होगा। के हो गया? मैं तेरा देवर कोन्या के? फिर देवर है तो मैं तेरा सर पर बैठा लूं। यूं बता, कौन था? कौन था? मेरा जानकार था। बता। फिर भाई ना बताऊंगा। एक बात बताऊं, घणा मत बोलिए। भाई ना बताऊंगा, क्या बताओगा? मेरा भाई था, बता। मैं अपने भाई तो बात ना करूं, अगर बाबू तो ना करूं। भाई तो बात है। फिर? फिर न्यू चोरी चोरी करया कर, चुपके चुपके। रोड पर जाकर कर लियूं, हैं? नीचे थम सुनने देते ना। एक तू आगे पीछे, आगे पीछे न्यू हांडे जा है, घेर में जाऊं, घेर में गैला, नीचे जाऊं, नीचे गैला। भाभी, कौन सा गलत काम करया मैंने? तेरे काम में तो हाथ बटवाऊं। तेरा हाथ सै जो तू काम में बटवाओगा। ये तेरी माँ के लोग है, एक गुट्ठा फालतू और है। एक बात बताऊं, ढंग में बोल्या कर, जितना मैं तेरे लाड करूं ना, उतना तू मेरे सर पे चढ़ता जा है। जिसा मारूंगी रैपट, धरती में सिर लगेगा। माँ के लग, चल हट दे। ना जाता, तेरे पाछे पाछे रहूंगा। चल, कितना बोला है। ओ या निभे नहीं तकरार जले। क्यों भाज रहा है? अरे माँ, के रहा है? घर में के चाल रहा है? हैं? के हो रहा? क्यों छो मारा? मेरी भाभी के आचार विचार बदले पड़े हैं। क्या था? बेरा ना किसकी गेल लाग रही थी फोन पे। हैं? यार, मैं पूछण लग गया ना। किसी को ना लागती मन्ने तो वा। मैं पूछण लग गया। हाँ। तो बोली, मैं तो की है तभी बात करूं। मैं बोला, अच्छा। फिर बोली, मैं तो अपने भाई से बात करूं थी। तू ये डेढ़ के काख में बड़्या रहा कर घणा, तू ये मेर लिया कर ऊकी। अरे भाभी की मेर ना लूं तो कीकी लूं? तो ना तू की मेर ले से, इब न्यू कहे से मन्ने, घर बिगड़वाओगा तू। चल, गलती होगी मेरी माँ, पर भाई ने बता मेरे, बुला ले भाई ने। रे राजू, रे आइए रे एक बार। आया माँ। क्या हो गया? सुण यो के कह से, ये की सुण तू। के कह रहा है? यो तो नई नई बात बोल रहा से। भाई बेरा ना, भाभी कीकी गेल फोन पर बात करे थी और मैं तो बूझण लग गया। तो पहला तो बोली, मैं के और तै करूँ, फिर बाद में कहे, मैं तो अपने भाई से बात करूँ थी। अच्छा? तो बड़ा जुल्म होया। हैं? देख लो भाई। भाई तो बात तो नहीं करनी चाहिए। भाई ना तो करूँ। और फिर भाई, भाई की बात तो न्यारी न्यारी दिखे। अरे तू कीकी बात मारी है? यो उसके शामी होते हैं, पलटा मारेगा। और कोई शक हो तो आजमाइश कर ले। यो एक की तीन म्हारे आगे लाओ, जब उनके शामी होते हैं, उनका फुल सपोर्टर हो जाए। अरे। यो। ए माँ, रोटी घाल दी। रोटी? रोटी तो पाछे खा लिए। किसी रोटी? किसी रोटी? हाँ। क्यों? खा लिए हमने तो परांठे। अरे, जब कुछ होया भी होगा। तो ना खा लिए हमने तो परांठे। के इशारा करे है? यो के कहे है? के कहे है? मन्ने के कही है भाई? के कहे है? मन्ने कुछ ना कही भाभी, मन्ने तो न्यू और कही है भाभी तो सारा दिन काम में लागी रहे। देख ले, देख, एक मिनट वो पलटी मारी। तू की आँख्या में आँख घालते और जब बस आगे का पाछे सरक गया। बहुत हाँ भाई। के बात होगी माँ? मेरे को तारी की खाल न तार ले। मैं तो यो घर बिगड़वाओ है। कुछ ना हो। कैसे? अक भाभी तै किसे तै बात करे थी, मन्ने बूझी, तै न्यू बोली तेरे तै के बता दूं, मेरा जानकार सै, फिर न्यू बोली मेरा भाई सै। इब तू बता दे सच्चाई के सै? क्यों रहा यो? मन्ने तो न्यू कही थी, वो अपने भाई तै बात करा थी, या कही थी मन्ने तो भाई। देख लिया माँ। एक मिनट में पलटी मार गया भाई, इसा झूठा माणस नहीं देखा धरती पर। अनिल। हाँ भाभी। कित तै ल्याया तू नई नई बात? ना भाभी, कसम तै मन्ने ना कुछ कही। देख ले। कती। अरे कती दाऊ मेरे आगे कह था। मेरे तै कही खुद। फिर मैंने ये बुलाया। अरे माँ, थमने इसी बात पे विश्वास हो गया? अरे इसी लागू हूँ मैं। मन्ने कही थी या बात, मका भाई मन्ने बहू इसी तो ना लागती। मैं तो राजू ने कही थी भाई। ना रे यार। ना। मका मैं यो घर बिगड़वाओगा म्हारा, अच्छा घर काम चल रहा है। तू छो मना हो, बैठ जा, बैठ जा। तना बैठ जा, छो मना। मन्ने कही कुछ थी। मैं तो मत बोलिए। आज के पीछे मेरे तो मत बोलिए। ए भाभी, न्यू करेगी तू। हाँ, तो क्यों ना करूँ? तू झूठे सारे नाम डाल लाग ना, कसम तो है, कोने कही। अरे, तू कह था मेरी तक। अरे, मेरी माँ, तेरे कान गए। हाँ। देख, मेरे कान गए, मेरा के गया? भाई, यो खतरा काम गया। थारा सुणन में तोड़ा रह गया। म्हारी समझ में तोड़ा रह गया। बाद तेरे लत्ते धोऊं नहीं, तेरी चाय नहीं बनाऊं, तेरा रोटी नहीं घाल के। मेरी भाभी, मन्ने कुछ ना कही इसी बात, कसम से। तो ये क्यों करता है फिर? मार यूं क्यों करता है तेरा भाई? मन्ने सपने आ गए। हे भगवान, कुकर समझाऊं मैं इन्ने? देख पूजा, अगर इसकी बात में थोड़ी सी भी सच्चाई होगी ना, तो उस दिन घर के दो राह हो जाएंगे। यो ध्यान में रखिए, इज्जत तै फालतू म्हारे ताईं कुछ नहीं सै। आपने लग गई सा? मन्ने लागता कोन्या। हाँ, तो क्यां पे विश्वास करो और क्यां की सुणो हो फिर? अरे यो खामखा ना कह के 19-20, कोई तो बात होगी। बिना आग लगाए धुआं नहीं उठ्या करे। मैं बताऊं क्या बात थी? मैं छात पर बात करूं थी परवीन तै। अच्छा। यो आया, एकदम भाज्या भाज्या आवे, न्यू करे हुआ, न्यू करे। यो आगे तै भी आगे बोल सका था, पीछे तै इसने मैं डरा दी। मैं कहा, तन्ने जी काढण का ठेका ठा रखा है के? मन्ने न्यू कह दी, मैं कहा, जा मैं बात करूं हूँ। बोला, किस तै करे है? मैं कहा, जा तू, जानकार है मेरा भाई। पता इसमें न्यू तो मन्ने भी कही थी बेटी इसतै, मैं भाई बहू इसी लागती तो कोई ना। न्यू बोला, गंठा फोड़े बिना बांस ना आया करती सै। फोड़ लिया फिर, कितनी बांस आ गई? अरे माँ, मन्ने या ना कही। ये तो आगे का पाछे न मन्ने सरका है। हे भगवान। चल, कोई बात नहीं, बात ने खत्म करो और जाके के मैं यो बेरा की तरह, मैं नीचे गावड़ी धोरे जांगी, जो पीछे तै आके भाभी री, भाभी री न्यू करे है। तेरा धमकावना तो किया करूं फिर। हाँ भाई। मन्ने तेरे तै कही थी ना, मैं तू इस ताई को छोरी देख दे, इका परथा कर। अब तू की ना। हाँ। एक तो तेरे काम में हाथ बटवाऊं, हैं? या तो आज वो काम करे, नेकी कर और दरिया में डाल। वाह। या कौन सी बात हुई? के तू छान ठा कै पटके के करे? क्यों, मेरे ये हाथ कोन है के? गावड़ी ना पानी प्यावे, वो क्वालिटी ना तू 10 बार भरा है, 10 बार। 10 बार भरूं, चाहे मैं 20 बार भरूं, प्याऊं तो हूँ। मैं तेरे तै कहूँ। यो गा न प्याता होगा, तू बाल्टी में 100 ग्राम पानी लेके जाता होगा। मेरे बारे में कुछ ना कहा कर, मन्ने सामान अच्छा ना लगे। पूजा, क्यां के ऊपर बुरा मान रही सै, बालक सै यो। अरे इस तरह ना धमकाया करी ना, या बर्दाश्त नहीं होगी, मारता इधर लाडला सै यो। देखी कि चल जा। अरे भाभी, मैंने कुछ ना कही, ठीक है? रहने दे। का को बढ़ गया है? माँ, तेरे कीड़े पड़ेंगे, तूने हमारा लोड़ा करवा दिया। अरे तू जा, काम कर अपना, मेरा कीड़े पड़े ना, ये तू मत काढ़ी। गुंडू सा। की सै यो? अरे की सै यो? भाभी, मेरी बात सुन ले। भाभी, जो मेरा भाई है ना, दोगला है, ठीक है, मैंने कुछ ना कही। तू झूठ मत ना बोले, मैंने अपने कान ना सुनी है, मैं मुंह पर थप्पड़ मार दूंगी। भाभी, तेरे में दिमाग कोन्या, तू औरां की बात सुन के मेरे सिर पर चढ़ गई। मन्ने औरां की ना सुनी, तन्ने कही है, और मेरे आँखां आगे कही है। मैंने कुछ ना कही, मेरे भाई का दिमाग खराब हो गया है। तू की झूठ क्यों बोलने लग रहा है? मैं तेरी गिट्टी पकड़ के आड़े भीत में देकर मारूंगी। भाभी, लाख मार, पर मैंने कोने कुछ कही। झूठ बोलेगा? मैंने कोने कही। इब भी मैं उड़े थी, मेरे मुंह पर कही इतना और किसे के आगे ना कही। कही कि ना कही, बता, कही ना, कही है ना? अरे, क्यों कही? क्यों कही? तेरे गातन में दो, तेरे टिक्कर में पाथू, हैं? कही थी ना? कही थी ना, बता। फिर क्या कहा? फिर क्या कहा? तन्ने क्या मिल गया? तन्ने मिल के गया, नू बता दे। तेरा ना टेट में दबा दिया। तो फिर देख के तू, हाँ, ना मैं बताऊंगी। और आज पीछे रखा ना। बड्डी भाभी न छोटे देवर का चाहिए पालना। पति के कहे में नाट भी जा, देवर का नहीं टालना। बोल चुपा का बैठ महल में, चाहिए तने आलना। ऐसा दरखत कौन जगत में लगियो परिवार ना। ऐसा दरखत कौन जगत में लगियो परिवार ना। ओए जै मिल जा तन बळद चालणा। जै मिल जा तन बळद चालणा। लाया करते आर जळे, आर जळे तू लावेगा तो बुरा कहे संसार जळे। ओ पैतरी भाभी, तू मेरा देवर, अब नहीं तकरार जळे। तेरे रो रो रुदने मचा दूंगी, ते जागा घर ते बाहर जळे। पैतरी भाभी, तू मेरा देवर, अब नहीं तकरार। भाई रोई जान, अपनी माँ के लोग तो करवाइए फिर काम। मेरी सासू के तने ही बताऊंगा, मेरा अनिल नाम है, तने घर तै कढ़वा के छोड़ दूंगा। बहुत मारे मेरा, ये बताई भाई का। कौन है भाई? दो तीन कॉल आ ली इसकी। हेलो, काट दिया। कौन है भाई यो आदमी? देखो। संदीप कुण है भई यो? म्हारा तो कोई रिश्तेदारी में भी नहीं। ना कोई उनकै आड़े तै इसा लागता कि संदीप कोई हो, ना कदे परवीन ने कोई इसा जिक्र करया कि भाई उसका ही कोई यार दोस्त हो। कौन है भाई यो? देखा, एक बार ट्रू कॉलर पर डाल के फिर फोन करूं। बैल तो गई भाई, काट दिया। इसकी कॉल डिटेल देख तू। ये तो भाई बहुत बात हो रही है, हैं? आधा आधा घंटा बात यार, आधा आधा घंटा खामखां तो किसे तै ना हो सकती। अनिल कह था वा बात ठीक तो ना है। कदे हम आंधे हो रहे हों और अनिल सही कहता हो। ले। पूजा, अरे उरे नै आ। आई। क्यां में बड़ रही है, तावली आ। क्या हो गया? यो संदीप कौन है? जब मैं तेरा फोन नहीं ठाती, तो तू मेरे फोन ने क्यों उठाया करे? जरूरी है किमे? मैं देखण लाग रहा हूँ पूजा, तेरे तेवर बदली होते जाण लाग रहे हैं। जब मेरे फोन के कोई कोड नहीं लाग रहा, तो तेरे फोन के क्यों लाग रहा है? और फिर के यो तेरी बुआ का बेटा सै, कौन सै यो, इका पता तो लागे ना। तो कदे कोई तेरे भाई ने जिक्र करया इस ढाल का, ना कोई म्हारी रिश्तेदारी में, ना कोई थारी रिश्तेदारी में, फिर सै कौन यो? एक्शन। इतने दुखी क्यां तै हो रहे हो? किसी का गलत नंबर लग गया होगा। अच्छा, नंबर गलत ना लाग रहा, गलत आदमी ने ठा लिया। तो ना ठाणा चाहिए था ना, मेरा फोन बाजा था, मन्नै आवाज मार दे, मैं ठा लेती। इतना खामखा रोला बधाण की क्या जरूरत है? तीन बार बैल बाज रही है इसकी, मन्ने न्यू सोची, मखा ल्या मैं ठा ल्यूं हूँ। तू किते बाथरूम में बड़ रही थी, मन्ने ठा के देख्या, अगले तै गधे ही काट दिया। आपकी 10 बैल बाजे, मैं तो ना ठाती। अरे ते बुआ, कौन सै यो तीन तीन कॉल लगातार कर रहा? गलत नंबर लग गया होगा, मेरे तै ना बार बार बूझण की जरूरत सै नहीं, और ना मैं इतनी सफाई देती, जितनी सफाई दे ना माणस उतना सर पे चढ़े है। तेरे दाढ़ पे दूंगा, ना देती सफाई। न्यू बता, एक बार गलत लाग जा, दो बार लाग जा, तीन बार गलत और दूसरा ठा ले तो बोले नहीं, इसका मतलब कुछ ना कुछ तो दाल में काला सै। मन्ने न्यू नहीं बेरा के दाल में काला है, आपने बेरा लग गया। बेरा तो तन्ने भी सै, सारी दाल काली हो रही है, समझ गई? पर म्हारे तै बताना नहीं चाहती तू। आपने जो समझणा ना समझ, पर आज पीछे ना मेरे फोन का हाथ ना ला दिए। बताऊं? अरे भाई, बताऊं? तू क्यूकर रोला कर रहा है? हैं? तड़के तड़क भाभी के सर पर चढ़ तू। तो मैं बताऊं, आराम तै खड़ा रहा कर, आते लागेगा फालतू बोलण। क्यों, यो घर में कोन्या? कोन्या यो घर में। और क्यों ना है? बताऊं तन्ने? ना भाई। बताऊं? ना। देख ना माँ। क्या हो रहा है? क्यां तै गर्मी हो रही है? गर्मी माँ इन्ने कर राखी सै। क्या बात होगी बेटी? इसके फोन पे फोन आवे, अर इसे आदमी के आवे हैं जो ना ते म्हारी रिश्तेदारी में कित्ते भी, ना इकी रिश्तेदारी में। फिर वो संदीप है कौन, हमने पता तो लागे। माँ, ऐसा कुछ भी नहीं है, इसका दिमाग में कीड़ा हो रहा है। ये फोन आ गया, गलत नंबर भी लाग सके किसी का। एक बात बता माँ, गलत नंबर एक पे लाग जा, दो पे लाग जा, तीसरी बार मन्ने ठाया, ठाए पीछे हेलो कर, मन्ने तो हेलो करी, अगले ने गधे ही काट दिया। आपके पे ना आती। फेर मन्ने मिलाया, फेर काट दिया। तो इसे म्हारी जुबान में के कीड़े थे यार, अननोन तै किते भी बात करेगा। वो तो यो छोरा जो कह रहा था ना, हमने इसकी बात सुनी कोई ना। भाभी किसे तै बतलावै थी? अरे माँ, थारा हो रहा है दिमाग खराब। भाभी किते ना किसे तै बात करती, ठीक है? तुम खामखा के पीछे लागे रहो। ना करती है किसे तै बात? ना करती, ना करती। देख, देख। मार गई ना। इन ना मारां, तू मरेगी म्हारे हाथ तै, या बता दूं, के तै सुधर जा, अर ना तो आड़े तै तू गट्टे चूम जा, हमने तेरी कोई जरूरत नहीं। भाई। देख ले माई, रुक जा, देख ले बिना काम के के कहण लाग रहा है। बिना काम, बिना काम, मैं आज तक पहले ना कही तेरे तै। न्यू नहीं करतेगा भाई। भाभी तू नहीं डटेगा। मेरा मार दे ना, ठीक है भाभी। ले, तू मर। हाँ। हाँ। हाथ लगा दोगे। तू बता। हाथ नहीं ठाया करती लुगाई। अरे तो बीरबानी पै हाथ नहीं ठाणा, बीर का मार दिया, जो भीत का मार दिया। तो माँ बात सुन ले। मैं अपनी ना राजी राजी आप समझा ली। और बता। के तो या बतावेगी कौन सै यो संदीप, और नहीं बतावेगी तो आड़े तै जाएगी। मैं का भेद काढ दूं। हाँ भाई, मन्ने यो बता दे कौन सै। कोन्या लड़ता। मैं का भेद आप काढ, मन्ने दे रहा है। देख, किसे झटके में फोन लेके गई, या पता नहीं दिखे तने। ये कोई आप मैं राजी राजी पूछ लूं। माँ किसे तै ना बात करती है, खामखा भाई का तो वो शक का कीड़ा हो रहा है। अरे ओ शक के कीड़े, तू मैं बताऊं, डिग जा मेरी आंख्यां आगे तै, समझ गया? चल। जाऊं मैं तै। बस। हाँ, तुम तो खामखा बहमी हो। देख, हम बहमी सै, तू बहमी कोन्या। इतना बूझ ले, के तै या इब राजी राजी बता देगी कौन सै यो संदीप, अर ना तै इन्हें के घरां भेज दे। मैं नहीं चाहता कि या किते मेरे हाथ तै मर जा ना तै। बेटा, हाथ नहीं ठाया करते सै बहू बेटी पे। हैं, कहे ऊंच नीच सोच भी म्हारा मुंह काला हो जाएगा, जेल में पा पीटांगे माँ बेटा। इसा माँ, ये बेइज्जती तै तो अच्छा जेल में लोट लेंगे। कोई चार आने का आदमी म्हारी लुगाई तै बात करे, मर जाणा अच्छा हो उस तै। मैं राजी राजी पूछूंगी, मेरे तो सारी बता दी। हाँ तो बूझ ले माँ, बूझ के बता दे मन्ने। तो हाथ नहीं ठा देगा? ना, कोन्या ठाऊं। ये भी ना के तो बता देगी ना, मैं फिर ना तो आड़े तै भेज दूंगा। मेरे तो सारी बता दी, राजी राजी पूछूंगी। अरे बाबू तो बात मैं चलवाऊंगी इसके हाथ बिना खान में। हेलो। हेलो। प्रवीण। हाँ पूजा, ठीक है। बाबू कित है भाई? बाबू तो घेर के जा रहे। ये मेरी बात करवा दे। के बात नहीं, क्यों रो रही है तू? भाई, बिना काम में कुछ कुछ कहवै है, और आज तो ना कहण कहण में नहीं, आज तो ना मेरे मारे। ले बाबू भी आ गया, बाबू करिए बात। हेलो, हेलो, ए, क्यों रोवै बेटा, के हो गया? बाबू ने मारे मेरे। मारे? क्यों मारे? बिना काम में। हैं? बिना काम में मारे। बेरा नी कोई बात नहीं हुई बेटा, किसी को मारे। कुछ भी बात कोनी बाबू, गलत नंबर आ गया। ये फोनां में आ भी जाया करे। अर न्यू कहो किसका, मैं किसका बताऊं बिना बेरे, अर बूझी ना ताजी बैठ बैठ मारे। फिर मैं आऊं बेटी? आ जाओ बाबू। आऊं, मैं पूछूं इन्हें क्यों मारे। आज तक तो हाथ उठाया नहीं, क्यूकर हाथ उठाण लाग रही हो। देख लो बाबू, बिना काम में। कोई बात नहीं, मैं आ रहा हूँ बेटी, मैं देखता हूँ क्यों मारे हैं। जल्दी आइए। रो ना, तू चुप हो जा। कै बजे तो आओगे? आ रहा हूँ बस मैं, 1.5 घंटे, 2 घंटे में आ जाऊंगा। ठीक है बाबू। हाँ, रो मत, चुप हो। तन्ने उस बहू पै हाथ ठा दिया ना, यो तेरा मोटा हो गया। अरे कुछ ना, लातां के भूत बातां तो ना माने, के लात पड़ेगी जब बतावेगी कौन सै यो। भाई, ये गलती है आपकी, भाभी पै हाथ नहीं ठाणा चाहिए था। तेरे पे ठाणा चाहिए था, तेरे होठां ने फोड़ दूंगा, किते डट जाया कर। जा। मौसा राम राम। चौधरणे, एक बात का जवाब दे दो मन्ने। म्हारी छोरी का के कसूर था जो थमने हाथ ठाया? मौसा, मेरी भाभी का कोई कसूर नहीं, इनका है कसूर तै। अरे वो 25 ग्राम के, चुपचाप नहीं बैठ सकता तू? चौधरी साहब, इस बालक की गलती, यो मन्ने भी महसूस करया था। उसने जो हाथ ठाया लोग पर, दुख मन्ने भी आया था। वा बेटी थारी थारी कोन्या, वा बेटी मेरी भी है। हैं, अर मन्नै यो छोरा इतना खुरकाया, इतना खुरकाया, मन्नै भी इस पर आठ है। तो थमने कदे नहीं दुखी करी, क्यों दुखी कर रहे हो उसने? मौका बता दो, बात के है? चौधरी साहब, एक कोई संदीप, संदीप नाम सुना आपने, तो संदीप कौन सै? वो संदीप तै या बतलावै थी, रीन का बढ़ रहा उसके नाम का कुछ शक। और यो संदीप कौन सै? संदीप? हाँ। संदीप का तो मन्ने भी नहीं बेरा कौन सा, लेकिन उसको बात करती देखी है, फोन आया था, कोई बात हुई होगी, जब ये तो कह रहे हो तो हम, के बात है? उसने बात करती सुनी सै। किसने सुनी सै? नाम सुना था संदीप, संदीप। न्यू बताओ, म्हारे ते बूझो, अपनी बेटी ते बूझ लो ना, हम बतावांगे सब के में। बेटी ते तो मैं पूछ लूंगा बेटा, इतना छो ना ठाओ थम। तो बूझ के आया होता, जिसा हिमायती बन के आया तो बूझ के आया होता। मैं न्यू कह रहा हूँ, फोन पर तो कॉल वैसे भी आ जाती है, कई बार रॉन्ग नंबर भी लग जाता है। रॉन्ग नंबर एक आ जा, दो आ जा, तीन तीन कॉल आवेंगी रॉन्ग नंबर की। एक फोन को ऊपर थमने छोरी का मार कर नाश करा के रोण लाग रही। लागे तो कोन्या। सुन ले, इसी बात मत करे, मेरी भाण के लखा भी गया ना तो काट दूंगा तने। और जब मेरे घर में आके ऊंची आवाज में बोल्या ना, तेरे टुकड़े करके फेंक दूंगा कदे हाल। मेरी भाण ने कुछ नहीं कह देगा। तो ले जाए नाड़े ते। ले जाऊंगा, पहले कसूर बता पहला। प्रवीण। बेटा, तो बाहर ना रे, सिर पर चढ़ेंगे। ना भाई, रोला मत कर। या गलती म्हारी सै माँ, हमने ये कांधे पे बिठा लिए, कान में लाग रहे मूतण। कान में कित लाग रहे मूतण बेटा, थम कौन सी बात करण लाग रहे, बता। कोई बात का सबूत होगा जब ही तो थम कुछ करोगे। तो सबूत तो देती तो कोन्या ना, तू बता, कोई सै तेरा जानकार संदीप? मेरा कोई जानकार कोई नहीं। के बात है बेटे? बता। पूछेंगे यार, चुप हो जा, तू रो क्यों है? मैं बैठा जब मैं मरया थोड़ा ना हूँ। इसा है, बात सुन ले बाबू, छोरी इतने ब्याही नहीं जाती, इतने जिम्मेदारी बाप की। ब्याह शादी ना तो उनके घर क्यां की है, जै वा सासरे ते बातेगी तो नाक ससुराड़िया का कट्टा सै। मेरे घर में बैठ के अगर या किसे ते बात करेगी तो बेइज्जती मेरी है, थारी कोन्या। अड़ै न्यू कहेंगे फलाने की बहू भाजगी। देख ले बाबू, कितना दुखी हो रहा है। तू बता बेटी, किसका फोन था? बाबू, मन्ने खुद नहीं बेरा किसका फोन था, गलत नंबर पे लाग जाएगा। देख, 2-2 घंटे बात कर रखी, मन्ने कॉलर आईडी पे काढ के देखा सै, 2-2 घंटे बात कर रही, तने बेरा नहीं। तू न्यू करी ले जा ते, हमने नहीं चाहिए इसी बीरबानी। आपने पकड़ी हूँ मैं, देखी हूँ बात करती। समझा इसने, जो लड़की है, मेरी समझ नहीं आती, आज के दिमाग में कीड़ा हो रहा है इसका। भाई, अपना घर मत बेकार है। ठीक है, मान जा, मेरी बात मान जा, हाथ जोड़ूं भाई। मानू तेरी बात, तेरी ये मानी थी, तन्ने आके बताई थी पहली बार। वो ब्याह शादी गुड्डे गुड़िया खेल है भाई, 1 मिनट में करे और 1 मिनट में छोड़ दिया। चुप रह, चुप रह, मन्ने बूझण दे। बूझ ले। सुन पूजा बेटी, न्यू बता दे, वो संदीप कौन सा बेटा? माँ, मन्ने नहीं बेरा। जानकार हो, कोई तेरा मामा फूफी का हो, कोई और हो, वो बता दे। माँ यो वो सै, और मैं इससे न्यू बतलाऊं। अरे यो देख ले, मेरा भाई नाटण लाग रहा खुद, कोई कोन्या, मैं नहीं जानता किसे संदीप ने, जब इनकी रिश्तेदारी का हो, क्यों जाने? माँ, यो बोलण का मौका दे है। हाँ, तो मैं एक बात, मेरी बात सुन। तू बता। कोई संदीप हो जान पिछाण का, मन्ने बता दे, मैं तेरा बाप हूँ। क्यों कलेश बढ़ाओ बेटी को? बाबू, तने बड़ी छोरी पे विश्वास ए, मन्ने पूरा विश्वास है, इनका पेटा क्यूकर भरूं, ये तो सारे चढ़ के मार तक दिया इनने। जा, एक बारी बता दे, के है, के बात है, सारी बात बता। मैं क्या बताऊं, बिनोई में ना ही हो रही कुछ बात, मैं क्या बताऊं, नू बता। कुछ नहीं हो रही ना, कुछ नहीं हो रही। इसा भाई, घणा फन्ने का बनन की जरूरत नहीं, कत्ती ईमानदारी ते कहूँ, इन्हें लेके डिग जाड़े। न्यू ना खामखा नहीं जाया करते। न्यू ही जागी। न्यू नहीं जागी। ये तो बताओगी ना, जागी ना तो मरेगी मेरे हाथां ते अड़ रहेगी। ऊपर मार दे। हम वो बैठे हैं। मार दूंगा। बैठे रह जाओगे तो। बता। भाभी बता दे। जी मैं किसने पकड़ के ले आऊं, नू बता दे, मैं किसका नाम ले आऊं, किसने मरवाऊं मैं? अब वो कौन सा सुन? मेरी बात सुन चौधरी, जितना तेरा छोरा पे तने भरोसा ना, उतना मेरी बेटी पे मन्ने भरोसा है। या झूठ नहीं बोल रहा है। और गलत होगी ना, या गलत चल ही नहीं सकती, ऐसा संस्कार हमने दे ही नहीं रखे इसको। हाँ, हरिश्चंद्र के बाद यह पैदा हुई है। बात करती है, मन्ने भी सुनी, पर मन्ने नहीं सोची, मका होगा इसका। अरे फोन पर तो के बेरा कोई ऊं आदमी आ जाए, कोई जरूरी थोड़ा ना या गलत चल रही है। कोई नू सोच लिया था हमने तो या फोन पर भाज जाएगी, नू कर जाएगी, कोई गलत ए माँ, हो जाता। इकी मान लिया हमने या गलत नहीं चाल रही, तो फिर बताती क्यों ना? अगर गलत कोन्या तो बताती क्यों नहीं? इब के चाहो तम? हम न्यू चाहवां सां, के तो हमने सारी सच्चाई बता दे के सै, अर ना तो ईमानदारी ते इन्हें ले जाओ, मैं नहीं चाहता खामखा या मेरे हाथ तै मरै अर मैं भीतर जा। भाभी, मैं हाथ जोड़ूं, जो है ना इनका शक जो हो रहा है। तू तो ना बोलै मत ना, तेरे तै तो मैं बात भी करके राजी कोन्या। यो नाश होणा ना तेरी वजह तै हो रहा है। हैं? हांड्यार तै पिछले। सही बात है बेटी, तू पहले भी बतावै थी अक नू देवर नू करै, नू करै, नू करै। मन्नै कई बार सुन ली है बात। अर कड़ै तू इसके पीछे पीछे लाग रहा है, इसका करण लाग रहा है जीवन बर्बाद, तू गृहस्थी खराब कर रहा है। अरे ये म्हारा सारा का जीवन बर्बाद कर रही, यो किसका जीवन बर्बाद करेगा? मैं तो बता आज इसकी मेर क्यूकर आगी? ना, कई बार या देखी है, पर मैं आज ये क्लियर मैं कहूँ, भाभी बता दे कौन है वो? के देखी है तन्नै गुठली से? फोन पे बात खामखा में बेकार में इंतजाम करने लाग। अब भाई का तो करना हो जा रहा है, जद मन्नै नाटना भी पड़ा। ठीक है। तेरी वजह ते, तेरी वजह ते तो कलेश हो रहा है आज। आज मैं साची बताऊं भाई। ले, आज मुंह पे बता दे ना, साची के बताओ, के था? मैंने तेरी बेबे देखी है। के देखी है? के फोन पर लागी। फिर किस तै बतलावै, तेरै बेरा है? मन्नै के बेरा? फिर क्यों शक का कीड़ा बाड़ रखे? फिर जांच पड़ताल करे बिना तेरे क्यूकर आग लगा दी? मन्नै आग ना लगाई, मेरे भाई ने फोन देख्या, ठाया, दो में बोले नहीं। इसा बाबू, मन्नै खुद चेक करया है, सारी चीज देख के कॉल डिटेल मन्नै काढ़ी सै, कॉल डिटेल में या 2-2 घंटे बात कर रही है। बता दे, 2 घंटे नॉर्मल किस तै बात कर लेगा कोई? बता बेटी, के समस्या का समाधान हो इसका, बता। इसा है। अब तू कह कोई नहीं दारी है, मानते नहीं। मैं न्यू कहूँ हूँ, बात सुन लो। ईब तो मैं नहीं चाहता घर तै बाहर आवाज जा, ईमानदारी तै इन्नै आराम तै ले जाओ और उड़ै घरां जाकर आराम तै पूछ लियो। जै या बता दे री ना, अपनी गलती का एहसास हो, इन्नै पश्चाताप हो, तो वापस कत्ती बाइज्जत लियावांगे और बाइज्जत देंगे जो पहले थी। अगर या नहीं बताती, तो मैं तो हाथ जोड़ के कहूँ, मन्नै नहीं चाहिए इसी लुगाई। मन्नै इसी भाभी नहीं चाहिए। ऐसा बेटा, सारी सच्चाई मैं ले जाऊँ। हाँ, ले जाओ। मैं अपने बता दूंगा सारी बात इससे पूछ के। शायद या उड़ै डरती ना बतांदी हो, कोई बात भी हो, मैं पूछ के। हाँ, उड़ै आराम तै बात कर ले। इस बेटी नै राजी राजी पूछो। घर बसाना और जोड़ना बहुत मुश्किल है, तोड़ने में एक सेकंड नहीं लगती। थोड़ा थोड़ा जो शक का कीड़ा हो ना, वो पूरे परिवार को खा जाता है। पूजा, एक बात बता। हाँ। कोई है, कुछ इसी बात है? भाई साहब, कुछ भी कोना। जब मेरी नाड़ तार दे। कोई बात नहीं, तू रहने दे। प्रवीण, तू ले चल। इनकी तो सारे की ना एक सलाह हो रही है। एक बात और प्रवीण, आज ताई तू आया, हमने न्यू नहीं समझी, साला है, न्यू समझा कि हमारा छोटा भाई आ रहा है। जितना ऊंची आवाज में तू बोल्या है, नहीं, या बर्दाश्त करने की नहीं थी। मेरे ते बेरा ना क्यूकर बर्दाश्त कर गया मैं। प्रवीण, तू गलत बोल्या बेटा, ऐसे नहीं बोलते। तेरी बाहण है बेटी, हम छोरी वाले हैं। तो बाबू ये देखा ना क्यूकर हो थी, क्यूकर देखा मरो थी। तू देखिए, ऐसे शब्द नहीं बोलने चाहिए कभी भी रिश्तेदारों के खिलाफ। मौसा ठीक कह रहे हैं। कोई बात नहीं बेटा, गलती होगी तेरे से जरूर। चल, गुस्सा हो गया मेरा, पर बेबे क्यूकर हो थी, तन्नै बेरा। हूँ, तू प्यार करता अपनी बहन से, मुझे पता है दोनों भाइयों का बहुत ज्यादा प्यार है बेटा। कच्ची रिश्तेदारी नहीं है हमारी, पकी हुई है। देखो, हमारी बेटी का भी जीवन भविष्य इस पर निर्भर है। आज ताई का कांटा नहीं लागण दिया। तो फिर मार क्यों दिए? हैं? मार क्यों दिए? एक कल तेरी शादी भी होगी और तेरी बहू जब दूसरे तै 2-2 घंटा बतलावेंगे, जब तेरा छतरापन देखूंगा कि साहब छतरी है तू। बात की तह तक जाना चाहिए, जब कुछ कार्रवाई होनी चाहिए। तह तक गया हूँ, बूझण की कोशिश करी है, उल्टी सर पर चढ़ी है जब थप्पड़ मारा है। कोई नहीं, मैं ले जाऊँ और जब पूछ कर मैं बता हाँ, पूछ के बता दिए, ले जा। चल, अच्छा जी, राम राम। राम राम, राम। चल बेटी, 2 दिन रह गई, चल, कोई बात नहीं। आ जा। जै सच्चाई बतावेगी तो वापिस इसके पाँव पड़न देंगे, ना तो कलेश कट गया, न्यू सोच लो म्हारे खातिर मर गई। बेटा, न्यू घर ना उजाड़ा करते हैं, मान जा मेरी। न्यू घर ना उजाड़ा करते हैं। कभी बताऊं, आज के दिन घर घर चाल रहे हैं, 11 गैस मिल के चप्पे मरवा दे, कसम न दे, मन्नै नहीं चाहिए इसे ड्रामे। बिना बेटे की होना चाहो इसे। ना भाई, मैं को ना और तू। हाँ, ये कर लेगा तू। अच्छा। मिल के की है कि खसम के अंदर चप्पे मरवा दी। ये मेरा के खवा दी? ठीक है। अरे तू बैठ जा भाई। मैं तेरे का दुकान पे मारे, मेरे का देखना पड़ेगा। अच्छा। पहले जाओगे तो तू हाथ पीटते या बता दे। हाँ, जो है ना है। ना, ऐसा ठीक है। इसी ना, ना, ना। इसका सब सही है। हाँ, जा, देखो, तेरा रेट तैयार है। हाँ, जा। परवीन, क्यूकर समस्या का समाधान होगा इसका? बाबू, समस्या तो होगी गंभीर है। आ जा बेटी, बैठ। बेटा, आस पड़ोस में बात करण लाग गए लोग बाग। 10 दिन हो गए, छोरी घरां बैठी है, के बात सै? बाबू, पड़ोसियां का तो होया करे, बेटी घर क्यां नै बाहर ना होती, बाहर क्यां नै हो जाया करे। बाबू, जिसकी बेटी 2 दिन फालतू रह जा ना, पड़ोसी तो बात बनाण की होवै। पूजा, तू घणी चिंता मत ना करया कर। पड़ोसियां के, पड़ोसी तो न्यू कहते रहा। भाई, समाज में रहवां हां, अर समाज की सुणनी भी पड़ेगी अर समाज गेल चालना भी पड़ेगा। तो ठीक है बाबू, सारा सब कुछ समाज के हिसाब से करना पड़ेगा, पर समस्या तो या हो रही है ना। पूजा, बता ना के बात। बता दे बेटी, देख, जो सच्चाई हो बता दे मन्नै। देख, बगैर आग लगाए धुआं उठता नहीं। फिर या बात उठी है तो कहीं न कहीं थोड़ी बहुत तो बात में सच्चाई होगी। वो बटेऊ इसा तो है नहीं, वो बिना बात तेरे ऊपर हाथ ठा देगा। बाबू, एक बै कुहा ले, चाहे लाख बै कुहा ले, मैं बिना बेर में किसका नाम ले दूं, नू बता दे। किसनै आगे ल्या के खड़्या कर दूं के यो है? तेरे तो फोन आए, उनको 2-2 घंटे बात करे है, बता किसकी सच्चाई मानूं, किसकी झूठ मानूं बेटी? मैं तो है ना बीच में फंस गया जमा बिल्कुल। मेरी बेटी का घर बर्बाद होण लग रहा, बता। उन तै रिश्तेदारी खराब होण लग रही, बता, उन तै लोग बाग कहण लग रहे, किसकी सुणूं, किसकी ना सुणूं? बाबू, वो तो पागल हो रहा है, उसके दिमाग में बेरा नी के बड़ रहा है, मैं भी समझा समझा थक ली। फिर वे 2-2 घंटे किसकी गैल बात हो रही है? मैं तो जब उड़े चुप हो गया था। भाई, मैं देखी हूँ बात करती, मैं पकड़ी हूँ, नू बता, जब तो माणस कहता भी सुथरा लागे, कुछ सुण्या हो। तेरे आगे नहीं कह रहा था भाई, 2-2 घंटे बात हो रही है। ये भाई, मैं के ऊपरा तली की हूँ, नू बता, आखिर बता, आदमी है, मेरी सासू है, मैं ऊपरा तली की होती, अच्छी लागूंगी? हैं, मैं कहा भाई बाप और बाबू, वो भाई यार अपने आप सुलट लेंगे। इन्नू झूठा नाम ले बच्चों, तो मेरे भी बतेरा उठ्या। अब बता, अब के समस्या का समाधान निकले इसका? पूजा, इसा कुछ नहीं ना, तू निश्चिंत होकर रह। और दुनिया का के ठेका है, दुनिया के खाण नै जा है, तू आराम तै रह, मत करण दे उननै बात। अरे ओ ज्ञानी, डट जा, तन्नै नहीं बेरा क्या है कभी। ये बाल जो है ना, मन्नै धूप में सफेद नहीं कर राखे, ये उम्र का तजुर्बा है मेरा, समझ गया? बाबू, मन्नै तो ना अपनी पे पूरा भरोसा है, ये कोई गलत काम नहीं करे, इतना तो मन्नै बेरा। अरे तन्नै अपनी बेबे तो भरोसा है और उन पर भरोसा नहीं है थोड़ा बहुत? मैं क्यों आग लगाऊंगे अपने घर में? बसते बसते घर नै क्यों जुआड़ेंगे मैं? वो गठड़ी है, नहीं देख्या, वो उल्टी सीधी लाए जा, उनके दिमाग में बांट दे कुछ ना कुछ। देख बेटी, मेरी बात सुन ले, या तो मन्नै सच बता दे, और नहीं मेरा मरया हुआ मुंह देखेगी, बता दिया तेरे। किसी बात ना, मैं नहीं सुन सकता बेटी, मेरे तो मरने में जान आ रही है जमा बिल्कुल। सच बता दे मन्नै के बात सै। बाबू, मैं सच बोलूंगी और आपके सर की कसम खाऊं हूँ। मेरा एक धर्म भाई है संदीप, मैं उससे बात करया करती बस। ये धर्म भाई, धर्म भाई कित तै आ गया? तन्नै आज तक ना बताई मेरे तै। बाबू, जब मैं कॉलेज में पढ़या करती ना, जब तै भाई बन रहा वो मेरा, वो उड़ै कैंटीन चलाया करता। मेरे तै कदे उन्नै खाण पीण के पीसे नहीं लिए, नू कह्या करता, "ये तू मेरी भाण सै, और ये नू सोच ले तेरे राखी बंधाई है ये पैसे।" तो बेटी, मेरे तै तो बतांदी या बात है। तू कम से कम ओड़ै बटेऊ जब तेरे तै बार बार पूछे था, अर क्यों तेरे तै वो मारे, जब तू उसतै सच्चाई बता दे हो तो। बाबू, मैं ना संदीप नै बुला दूंगी, जो आपका कहना होगा तो, और उन तै ना बताऊं है ना, वे और सर पे चढ़े बाबू, के बेरा वे के के सोचे, मन्नै इस मारी ना बताई। मेरे ती वो इसा बाबू जिसा परवीन। बेटी, मैं मानू हूँ तू गलत कोनी, लेकिन यू कलेश वहीं खत्म हो जाता, इतनी बात बढ़ती ही नहीं। मानू बाबू, मेरी गलती होगी, मन्नै नहीं बताई। देख ले कहाँ तै कहाँ बात पहुंच गई, बता। ए पूजा, तन्नै भी ऊपरा तले ये करवा दी राजकुमार की गल्ला में, हैं? भाई। म्हारे तै तो बता देती, मेरे तै ये बता दे है। बस मन्नै ना बताई। तू बुला देगी उसनै उड़ै? हाँ, हाँ बाबू। संदीप और प्रवीण, नू कर, तू चाल, इन किराया ले रहा है? हाँ, पैसे। हाँ, तो चाल सीधे ओड़े चालांगे, हैं? और इन्हें ले गए पूजा नै और ओड़े ही बुलावांगे उसनै। ठीक। पूजा, कर संदीप धोरै फोन और उड़ै आ जाएगा। ठीक है बाबू। तू जा बेटी, अपना बैग पैक कर लिया। ठीक है बाबू। हैं? और तौली आइए। नहीं भाई। हाँ। ए रीमा, लोटा लिया पानी का, इनकी सेवा कर ले। राम मौसी। मौसी राम राम। राम। ठीक हो जी? ठीक हो? हाँ, अपनी सुनाओ। बस ठीक है, तो राजकुमार किधर? राजकुमार ने बुलाओ। ए राजू, आइए बेटा। आया माँ, के हो गया? आ जाए एक बार। के बात होगी? राम राम। गर्मा गर्मी नहीं यार, जैसे बेटा घणी गर्मी ठीक है। जो आपका शक का कीड़ा पैदा हो जाता है, हम उसको मिटाने आए हैं। इसा बाबू, ना तो मैं इस बारे में किमे फालतू सुनना चाहता अर ना कहना चाहता। जो म्हारी निभ जा वा ए ठीक है, अपना देख लो। रिश्तेदार सुण्या भी करे किसे की कोई बात। तेरी तो सुन ली थी मन्ने। ज्यादा गर्मा गर्मी। के सुनाओगा तू? कोई ना, गुस्से में कहे, तू सुन ले। कोई बात नहीं, बात कर। ये वाला रिश्तेदार के मैं गुस्सा खा रहा है। भाई साहब, इनकी सुन लो। यो कौन है? बताऊंगा, चलो समझाऊं। तू शांति से सुन पहला, तू बोलेगा नहीं, बता नहीं, बहुत बोल रहा है। ठीक है। जिसतै या पूजा बात करया करती, वो छोरा संदीप सै। एक और नई कहानी। नई बात नहीं है, नई कहानी नहीं है। जहाँ या कॉलेज में पढ़ा करती, उसमें यो छोरा कैंटीन चलावे। अर इसका कोई बाण नहीं थी, इसने अपनी धर्म की बाण बना रखी है और इसने धर्म का भाई बना रखा है ये। इसने मेरे तै सारी बात बताई है पूजा ने, और मेरी कसम खा के बताई है। एक बात बताओ। हाँ। हम आड़े तो पैदल थोड़ा आए सां, पागल थोड़ा आए हम। आ किसने कह दी अर हमने मान ली? न्यू बता दे, कौन इसा भाण भाई सै जो बहू के घर क्यां तै बात ना करे? जब बटेऊ फोन ठा ले तो फोन ना काट दे, कौन सा इसा भाण भाई? मन्ने काम हो गया होगा ना, कैंटीन में से काट दिया होगा। माँ। एक बात ना खींचे जा। माँ, या बात सच्ची है, मैं अपने बाबू की झूठी सूं कोना खाती। मैंने न्यू नहीं बताई, मैं घर में कलेश हो गयो, पहले नहीं होता है। और माँ, बात होया करती ना, इसकी लुगाई जा रही है लड़की का, इसकी माँ मर गई, वा नहीं रुकी, इसने टुक्का चला लिया। तो ये बात थी बेबे, चाल दोनों भाण भाई जाके उसने लियांगे। इसने यार भी कह दी, मेरे जीजा ने भी ले चाल। और मैंने या बात कही थी इसतै, मगर तने या बात उड़ै क्यों नहीं बताई? हाँ। या न्यू बोली, वो मैं तो है ना, ज्यादा शक करण लाग गए, चिड़न लाग गए, छो मारण लाग गए, इसलिए मेरे को बताया नहीं। सब समझाओ बेटा, घर उजाड़ना एक सेकंड का काम है। चल मान ली, हाँ। तेरे तो बात होया करती। पर इसी के म्हारी आवाज में के कीड़े पड़ रहे थे, मन्ने फोन हेलो करया और फोन काट दिया। उस टाइम पे ना पीसे चाहिए थे, मन्ने कही थी, बता भाई, तू उनके वे फोन ठावना तो बोलिए मत, नहीं पीसे की जरूरत थी। हाथ उधारे मांगे थे, मन्ने आप तो ना कही, पहले ले आप कुछ को थे, मगर खामखा के लड़ाई हो, के फायदा? अच्छा। हाँ, ये भी जगह सच्ची। गलती रहेगी थोड़ी सी। तो ना थोड़ी सी गलत जो शक मिटाण खातर। फिर तो क्या फोन करे भाई, तन ठाए क्यों ना फिर? रिश्तेदार इसा है, मैं हो गया था थोड़ा बिजी और कस्टमर आ गए थे, पूरे बिजी हो गया था, मैं फोन ला दिया था चार्जिंग में, ना मैं आप तै भी बात करता, वो ऐसी बात नहीं है। अरे मेरा कोई बाण ना थी, इसलिए मैंने धर्म की बाण बढ़ाई है। भाई मान जाओ। कोई बात। ठीक, मान जाओ। जो कहा। बताऊं? चल, मैं तो माँ के दबाव में या समाज की शर्म ते मान गया, लेकिन इस तरह दूसरे के घर उजड़्या करे। ये कोई रिश्ते ना होते, रिश्ते वे हो हैं जो समाज में सबके सामने खुल के हो। हाँ, मैं दोबारा बात करने की सोच रहा था, पर मैं बिजी सा हो गया, मेरा ना ध्यान रही। फिर बाद में ना पूजा तो बताई भी थी, मगर पूजा मैंने फोन मिलाया था, वो रिश्तेदार ने उठाया, इतना मैं हेलो करने लग गया, इतने में कस्टमर आ गया था, मैं हो गया बिजी। अरे माँ, उस टाइम पे तो मैं नाट गई थी, मैं कहा पीस्या का काम है, कदे मैं कहा ना देना। या गलतफहमी जो है, घर उजाड़ दिया करे है। उजाड़ दे, उजाड़ दे। ये मेरी समझ में ना आ रही। या तो न्यू कह मैं नाट गई थी भाई, तू उनका फोन आओ तो ठाइए मत। यो न्यू कह मैं बिजी हो गया, जहाँ तक काट दिया। इब कौन सा सच्चा है, इन्हों बता दे। मैं बताऊं माँ, यो भी अपनी जगह सही है, इसने भी तो बताई थी बेबे ना, रिश्तेदार का फोन आया था, मैं नहीं ठाण पाई, मगर कोई बात तू इतना टाड़ का पड़ा, पिछड़ गई छोरी। अर माँ, उस टाइम पे मैं नाटी थी, मैं नाटती कोन्या, मैंने कही थी, मैं कहा, "भाई, वे फोन करे या ठावे ना, तू बात मत करिए, पीस्या का काम मैं कर दूंगी।" वाह भाई, चुप तो मान, मैं देख, मेरा तो बैठा। यकीन आओ बेटा, तेरे नु तो रिश्तेदार कुछ तो यकीन करया करे, मिले का आए हैं तो थोड़ी आए हैं। फिर मेरी मान। राखी तो मन की बंध्या करे, मन की समझ हाथ की ना होती। ए, मेरी बात सुन, इस छोरी तै प्यारा मने इस संसार में कोई नहीं। अर या मेरी झूठी कसम नहीं खा सकती बेटा, मर जाऊंगा मैं, लेकिन ये मेरी झूठी कसम नहीं खा सकती, मने इतना विश्वास है। रिश्तेदार, इस बात में 1% भी झूठ नहीं है। अगर आपका ना यकीन आता तो मंदिर में चाल के नेम करा। भाई बात सुन ले, या तो मान जा, मैं हूँ भाभी का ना, हम घर का नाश हो जाएगा। ठीक है, आग लगा दूंगा इस घर में। रहण दे आग लाणिया, या आग लाण की तन्ने भी शुरुआत करी थी, आगे लाइए तू इब भी। ना भाभी, मेरा काम कोन्या, जो माँ का है, चुगली चाटी का मेरा काम कोन्या। ना, ना, तू है इस घर में एक समझदार आदमी। बाबू, सारे इसे के गैल लाग गे, यो सही कह रहा है। के सही कह रहा है यो? इसका मतलब तो मन्ने घर उजाड़ दिया। अरे मन्ने तो दोनों बालक समझाए। तेरी मौसी, मेरा यो मतलब ना था, मैं तो नू था, सारे इसके पीछे लाग रहे थे बेचारे के। अरे यो बेचारा ना सै, असली सै। इब तो यो घर में आग लाण लाग रहा है, अर पहले यो अपनी भाभी के खिलाफ आग लावै था। भाई, मन्ने ना बेरा था, मन्ने क्या फोन पर बात करते देखी थी? यो आण के मेरा, माँ, आप फोन पर बात करे, माँ, आप फोन पर न्यू करे, माँ, मैंने न्यू सुनी थी, माँ, मैंने न्यू सुनी थी। अरे हाँ, सुनी थी माँ, मैंने बात करती सुनी थी या। अरे मैंने क्यों कहनी पड़ी? बताऊं, इन्हें मैं पीटे था। ओहो, इका तो अपना दर्द सै, इसा है, ईब तो इन्हें कती ना राखां। बता, आज मेरे भाई के मारे, तड़के मेरे मारेगी। भाई क्यों ना रखे? मेरे कित्ते ना मारे मेरी भाभी ने, ठीक है, मेरी भाभी रहेगी तो मैं रहूंगा, ना तो मैं भी कोना रहता ही घर में। तुम तो खामखा की बात रखो हो। अच्छा, हम खामखा की रखां? ठीक सै भाई, तू भी बढ़िया है, अपनी जगह देख लिया माँ। अरे बेटा, देख ले माँ, यो सारी साची का, मिनटां में कुछ कह दे, मिनटां में। सारी गलतफहमी दूर होगी। बात खत्म करो, क्यों इस बेचारे के लग करे इस कारण। और तू भी बात सुन ले भाई, रिश्ते बनाना आसान है, निभाना मुश्किल। अगर तने रिश्ता बनाया था, इतना लंबा रिश्ता था, तो भाई ब्याह में तू नहीं दिख्या, कदे किसे बार त्योहार पे तू नहीं आया। अरे रिश्ता बनाओ तो बेधड़क आगे लेके जाओ, के घर ने ना उजड़वावे। गलतफहमियां में बहुत घर उजड़न लाग रहे थे, म्हारा भी उजड़ गया था। सही कहो मेरे भाई। संदीप भाई, ध्यान रखा करें थोड़ा। ना, ना, ठीक है भाई, सही है। चौधरी साहब, सिर मार मरे लुकमान, बहम की दवा नहीं पाई। सही बात है जी, बिल्कुल जायज है। तू बता, मेरी भाभी रहेगी तो मैं रहूंगा, ठीक है, ना तो मैं नहीं रहता। भाई, थारे घर में भी चाहे कोई सा हो, भाई, वो तो संभल कर रहियो बस। नाश होते वार नहीं लागे। हाँ, जो पिट के भी न्यू कह दे, मैं पिटिया कोई नहीं। जेवड़ा तो मैं पिटिया करता। हैं? किसने चला दिया बात? यो धरती पे कित सै, दूसरे के रहता है। इन्हें बता के बात है। ये, रे भाई, एक बात कहेंगे, गलतफहमी का वो मत करो, शिकार मत हो, ठीक है? जो करनी है बात, सबके आगे करो, खुल के बात करो, ठीक है? तू पिट्या था कि ना पिट्या? मैं ना कित्ते पिट्या। अरे सुनो भैया, तू बता, तू पिट्या था कि ना पिट्या? अरे मैं कित्ते ना पिट्या। अरे न्यू कह दे पिट्या था। अरे मैं एक बात कहूँ, ये तो पिट्या था। पिट्या था। ओ बड्डी भाभी न छोटे देवर का चाहिए परण पालना। पति के कहे ने नाट भी जा, देवर का नहीं टालना।